काँग्रेस पक्षामधली धुसफूस सध्या सोपून सोपना। गोंय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अमित पाटकरान फाटले फावटी आमदार कार्लोस फेरेरा निलेश काब्रालाच्या वाडदिसाक गेलो म्हणून ताच्या आड पक्षश्रेश्ठींकडे कागाळ केल्ली। ताचे उपरांत त्या प्रकरणाचें कितें जाल्लें तें कोणाक खबर ना। तें प्रकरण काबार जावपाक पावता म्हणसर आतां नवीन प्रकरणां उक्ताडार आयलां। 14 ऑगस्ट दिसा काँग्रेस पक्षान वोट चोरी प्रकरणाचेर प्रोटेस्ट दवरिल्लो। हो प्रोटेस्ट सुरू जावचे पयलीं काँग्रेसीचे पुढारी पणजेच्या कार्यालयांत एकठांय जाल्ले। ते वेळार खंय प्रदेशाध्यक्ष अमित पाटकरान कार्यालयाच्या दारा सामकार NSUIचे गोंय अध्यक्ष नौशाद चौधरीक आडोवन धमकी दिली आनी धुकल्लो। पाटकार रागार आनी कारण कितें काय म्हटल्यार NSUIच्या कार्यावळींनी ताका आपयना। NSUIचे पुढारी आयल्यार सुद्दां तांकां सांगिना। आतां ही घडणूक श्रीनिवास खलपाच्या मुखार जाली। खंय नौशादान ह्या प्रकरणा विशीं कंप्लेन बरोवन पक्षश्रेश्ठीक धाडल्या। जे कितें घडलां फक्त चॅनल वी हॅव ऑलरेडी इंटिमेटेड टू अ लिडरशीप। ओके, हेजे भायर हांव काय सांगू शकना। सॉरी, पण लीगल कंप्लेन केल्या काय ओनली ते हांव काय सांगू शकना। ते आमचे इंटरनल मॅटर्स हांव काय सांगू शकना। इन्सिडेंट जाला ना, इंटरनल मॅटर्स जे कितें आहा ते लिडरशीप कळयले आहा। ओके, आय कांट कमेंट मोर। सॉरी, पण लीगल कंप्लेन केल्या काय ओनली पार्टी वी आर द काँग्रेसमॅन। ओके, सो एज अ काँग्रेसमॅन इट्स माय ड्युटी टू नॉट कम एंड स्पीक द इंटरनल मॅटर्स टू मिडिया। ओके, ऑलरेडी तुमची न्यूज आउट जाल्ली ना, ते न्यूज कशी आउट जाली ती खबर ना आमकां। आय डोंट हॅव एनी नॉलेज अबाउट दीस। ओके, आनी हांव मागता की आमच्या लिडरशिपा कडेन की ही जी न्यूज आउट जाला तेजी कारवाई जावची की कोणें लीक केला। ओके, आय कांट से मोर अबाउट दीस बिकॉज इंटरनल मॅटर जो लिडरशिपा कडेन ऑलरेडी कळयल्या। आय कांट से मोर। पण इन्सिडेंट झाला तो आय डोंट वॉन्ट टू कमेंट ओनली एनीथिंग। आय डोंट वॉन्ट टू कमेंट। थँक्यू। आता हे प्रकरण दिसाळ्यांनी छापून येतगर अंजली निंबाळकर कितें म्हणटली तें पळोवया। पयरूच तिणें काँग्रेसी मदीं झुजा ना म्हणून पत्रकारां मुखार राग उक्तायल्लो आनी तिणें म्हणिल्लें की तुमी ओगीच कितें बातम्यो हाडटा। तिणें कितें म्हणिल्लें तें पळया। गोमंतक गोमंतकवाल्यांनी आज काहीतरी न्यूज टाकली आहे की 2 कंपार्टमेंट्स आणि हे ते आणि माझा फोटो घालून। तुम्हाला कोणी सांगितलं 2 कंपार्टमेंट्स आहेत साखळीमध्ये? डिड यू सी एनी कंपार्टमेंट्स हियर? No, you do it. No, 1 sec, sir. You 1 sec, sir. Whatever. You do it for your local publicity. You want your TRP. It's okay. But don't try and spread fake news about Congress party. I'm once again cautioning you, and this is a caution to all the media people. If you can't write positive on Congress, please don't unnecessarily plant any news. There are no groupism. There are differences of opinion, and we live in democracy. आमचा राहुल गांधी जो नेता आहे तो तेच सांगतो आमच्या काँग्रेस पार्टीमध्ये डेमोक्रेसी चालते। बीजेपी सारखी हिटलरशाही नाही चालत की दिल्लीवरनं कोणतरी काहीतरी ठोकता निर्णय आणि ते फॉलो केला जातो। So you stop planting the news first, and I'm ready to talk to you totally की काय झालं साखळीमध्ये काय नाही। Before knowing anything, why are you doing this for cheap publicity and TRPs? So please, my request to all the media is, if you want anything, ask us. We are ready to give you whatever you want the news about the Congress party in each and every constituency. Okay. And respect our views also, no? As we respect your views, you also respect our views. And we are, again I'm telling you, ours is a democratic party. There might be differences within our home. There might be whatever the 5 fingers are not similar. निदान त्यांच्या बीजेपीचे जे मिनिस्टर्स बाहेर येऊन बोलतात CM विरुद्ध असू दे किंवा त्यांच्या सरकारच्या विरुद्ध असू दे, आम्ही निदान बाहेर तरी बोलत नाही। आमचे डिफरन्सेस आहेत। आय एम हिअर टू सॉल्व द डिफरन्सेस. दॅट इज द थिंग. आता मीटिंग अलिगेशन्स तर नाहीत काही. Ministers are alligating against the CM. Have you people written that? Have you people elaborated on that allegations? Have you asked the CM? Madam? Have you asked the CM of Goa that these allegations are there? Do you have any documents to prove that these allegations are wrong? No. Then why don't you ask the person who is responsible?
ऑल दिस थिंग्स? आत्ता मॅडम विषय आहे की आता मीटिंग झाली आहे, त्याच्याबद्दल मी काय बोलणार. आता ह्या प्रकरणा उपरांत कोणाचेर कारवाय जातली हाचेर सगळ्यांची नदर लागून आसा. तुम्ही पळयतात GNH.